ज्ञान खूप काही कळता, दादा इंद्राचा, ए याडी कोण छ, ए बाप कोण छ, ए भाई कोण छ? सामा भोकती। मारो जो आंगड्यार प्रश्न रे, रे, रे। ओर वातच काढो कोनी, ऊच प्रश्न नाकतो जारो छ। महाराज को 12 महिनार जन्म। हा वा। 12 महिनार जन्म। कोण फुली मारता अंगारी। हा वा। पण याडी कन 7 महिनाम चपचा बळे रे भोकनी। हा वा, नगदी, नगदी। ए भोकनी आवल्याद। इथे हमार मनी आजील करी 7 महिना रोजचं। आणि पच पग। वर 12 महिना फुटलो बयान करू छु म। हा। बापू। हा, हा। 7 महिना चपचावर बसरेच। हा वा। पच वर 5 महिना केम बसारेची बेरी आवल्याद। हा। तुळशी सदाई कुंवार छ। चपडी वाया। सदाई कुंवार छ, सदाई पतिव्रता छ। हा। पण मार बाई म्हणे काय केला कोनी केला गो, मग एक प्रश्न पूछू का? हा, यार। मग काय? म्हणे की तू वायावाळो छी, कुंवारो छी? हा, वायावाळो छु। मग भोकनी? वाया आवड, वाया करन लायचू। बाई कुळसे तर कुंवार सच कोण सांभाळ? निका हानु डपडावर नाच मत। हा, हा। हा, मग काही नाचरी जे पुसडी कतर ना पुसू। हा, आता, हा। नवरा जन्मला माझी, माझी। नवरी झालो मी तुझी। वा, वा। नवरी नवरा ऐसा भोग भोगिला लागून अजूनही डाग नाही मला। मला। कुणस बाईचे जो सराते को डाग छे केरी। हा। बगदीने केरी सांभाळन तो वेगो क? हा। है? पाच तत्व केर केर कन दिया। तोन काय मला भोगण्या पाच तत्व रात। हा। समजतो कुछ मा? हा। प्रधान बोलवली। वा, वा। हा, त्याच्या कन मत बोल। हा, हा। तू बोलो ना, एक बात बोलो कोणती? हा, हा, गचप सांभळू करे रो। मग बोलू वाटला, तू अधिकारच छे नी बोले रो। हा, हा। बरोबर? हा। मग कशाने छोडी? हा। कपडा वतारतानी मेलू तू। हा। नागापुरे स्वामी न्या। हा। बरोबर? हा। हा। पब्लिक पार्ट दिने ते। हा, वा, नापास है वो। Part time fail. Fail. चले गे तर 99 मार्क। हा। मारो जो आंगड्यार प्रश्न रे, रे, रे। ओर वातच काढो कोनी, ऊच प्रश्न नाकतो जारो छ। मनमानी। हा। ऊच नाकतो जारो छ। हा बा। अब सांभळू करतो एक एक बात है। सांभळ। महाराज को काय? पिळी काही पिळी पिळी वेले, हळदीरी काही कोनी? हळदीरी पिळी वेले। पिळी वेले। कुंवारी छोरी। कुंवारी छोरी। कुंवारी छोरी। वा, वा। आणि ब्रह्मा विष्णू महेश खागी। खागी। हा। केदू तोन। हा, तोन खाओ तू। ब्रह्मा कोण? हा, छोरी कोण? विष्णू कोण? वेल कोण? छोरी कोण, वेल कोण, केदू म। हा, हळदी कोण? दुसरं वात। हा। महाराज को 12 महिनार जन्म। हा वा। 12 महिनार जन्म। कोण फुली मारता अंगारी। हा, वात बरोबर छे। बंडिया? हा, फुली मार। छे भेनोई बार, वात बरोबर। हा, हा। कोण फुली मार अंगड्या? मार दे। का मार दे? का? हा, सांभळ बापू मुकुट। 12 महिनार को। को। बापे कन 2 महिना 21 दन। वा, वा, याडी कन 9 महिना 9 दन। 9 दन। हा। पण याडी कन 7 महिनाम चपचा बळे रे भोकनी। हा वा, नगदी, नगदी। ए भोकनी आवल्याद। इथे हमार मनी आजील करी 7 महिना रोजचं। उतराम पैदा होईल। हा। कोण? हा। 7 महिना चपचा पर पैदा वेगळे जात बसरेच। अच्छा, अच्छा। काय झाली? हा। पण वर दन कत घालो तू घाल। सर्वत्र मी वतन भरती कर। हा, वर 12, आणि पच पग। वर 12 महिना फुटलो बसरेच। बयान करू छु म। हा। म्हणे मावजू बकेरो भजन कोनी काय बापू? हा, हा। 7 महिना चपचावर बसरेच। हा, हा। पच वर 5 महिना केम बसारेची बेरी आवल्याद। हा, हा। काय बापू? काय? हे काष्टा काना वाटण लगाव तो मार नाम दुसरो खतम। हा बा। मग सर्व बाईन बसार देन हवाल बाईन नसार। हा, कडे पुरे जस्ती छुटगी रे और पटाई कत घुसगो। धोती छुटू लागत मार बिना। हा। दुसरं वात। हा। बाई भजन बोली हवाल। हा बा। बाई? बोली। भजन बोली। हा। कुंवार काई किनी कुंवार छोरी छे? हा, वयावाळ छे कुंवार। हा, असो काई बोली नी। हा। छोरी कुंवार छे। अच्छा, अच्छा। पण बाई कोणच कुंवार छे भा? हा। बरोबर छे। अच्छा, अच्छा। बाई खोटो बोली कोनी। हा, हा। मग तेरे खोटो कोनी। हा बा। पण छोरी आपण बतावं लागी। हा। काई? बरता। दनामन तुळसी रो दनमान तुळसी वाया वच बाई, वाया वच क कुंवार छे। 12 महिना वाया करी ती। 12 महिना वाया। हा, बा, बा। तुळसी सदाई कुंवार छे। अच्छा, अच्छा, पण वाया सदाई कुंवार छे, सदाई पतिव्रता छे। हा। तमार कन पतिव्रता धर्म छे काई? हा, हा। आटे रिक्षा अंतरे बेसेवाळी हो। हा। है? हा। कुंवार छ तुळसी। हा। सदाई पतिव्रता छ। वाया 12 महिना वच। अन पतिदेवेर भक्ती वस किदी छ। किदी छ। कारण वो पतिव्रता छ, सदाई कुंवार छ। अच्छा, अच्छा। पतिव्रता बी छ, हा। तुळसी सदाई कुंवार छ। अच्छा, अच्छा। बरोबर? हा। कारण एक वातेम फैसला। वा, वा। म तुळसी भजनेर माई एक राउंड का नाकूचू, मन केवढी टाइम पास करेर छेनी। हा, हा। उजमेनी। मन मारकन उजमेनी। हा, हा। दुसरो वात। वा। बाई की कुणसे तत्वेम कुंवार छ। हा। बाई तत्व चार। कुणसे तत्वेम विधवा वच। कुणसे तत्वेम विधवा वच, कुणसे तत्वेम पतिव्रता रच। पतिव्रता रच। वा, वा। बरोबर? हा। एक मिनिट, भजनेन गो, भजनेन। हा, वा। बापू, तुम्हारा नाम काय? बबलू आडे छो का? महाराज भाऊ की तू। हा, वा? हा। बबलू भाऊ। हा। म भजनेन नी को बाई, ध्यानेम सांभळो। हा बा। તમારો पॉइंट છે। अच्छा। मार बाई म्हणे क्या, म्हणे की महाराज, तू भजनेन जारो छी, काई बोलरो छी केलागो। हा बा। म को मन कळो जू बोलू, तू पुचेर गरज छेनी। पण मार बाई म्हणे क्या केला, कोनी केलागो, म एक प्रश्न पूछू का। हा, यार। म को काई? म्हणे की तू वायावाळो छी, कुंवारो छी? हा, वायावाळो छू। म को भोकनी? वाया आवड, वाया करन लाय छू। 1996 वाया किदो म को। हा। बस बाल बच्चा? हा। 100 छपच्या पर छ म को। हा बा। मार बाई म्हणे क्या केला? हा, वात लबाड छ। छोड दे केलागो। हा। का? का? नवरा जन्मला माझी, नवरी झालो मी त्याची। वा, वा। बाई कुणसे तत्वे कुंवार छ कोण सांभाळ। सांभाळ। नवरा। तो ज्ञान जर येतो सांभाळ, दुसरे पॉइंट किस तू। हाव किस। हा। निका हानु डपडावर नाच मत। हा, हा। मग काही नाचरी जे पुचडी कतरना पुचू। हा, आता कमर लचक। नवरा जन्मला माझी, नवरी झालो मी त्याची, नवरी नवरा ऐसा भोग भोगिला, अजूनही डाग नाही केलागो मला। बाई सदाई कुंवार छ। हा, मग कुंवारच छू केलाग बाई। मार बाई म्हणे क्या कुंवार छ। हा। म्हणे की हो, नवरी नवरा। हा। नवरा जन्मला माझी, माझी। नवरी झालो मी तुझी। वा, वा। नवरी नवरा ऐसा भोग भोगिला लागून अजूनही डाग नाही मला। मला। कुणस बाईचे जो सराते को डाग छे केरी। हा। मार बाई म्हणे क्या कुंवार छ। अच्छा, अच्छा। खाली मंगळसूत्र चौपट। तू हनु छातीन हात लगान क म कुंवार छू केतानी। हा। बगदीने केरी सांभळन तो वेगो क। हा। हैं? पाच तत्व केर केर कन दिया। तोन काय मला भोकण्या पाच तत्वेर बात। हा। सांभळ तोन कुछ मा। हा। ए भजन्याना खूप काही करता, ए रीळाना दादा इंद्रादा, ए यारी कोण छा, ए बापू छा, ए भाई कोण छा? सामा भोकनी। हो, एक प्रधान बोलू। वा, वा। त्याच्याकडे मत बोल। हा, हा। तू बोलो ना, एक बात बोलो कोणती? हा, हा, गचप सांभळू करे रो। मग बोलू आता, तू अधिकारच छेनी बोलेरो। हा, हा। बरोबर? टाइम एम बोल। टाइम एम बोल। हा। शब्द कट करतो चाल। चाल। हा, हा, न लाजूच कर मत। हा, हा। मार पर कतराई लाज तू। हा। हा, मारकन बताय ताकद छ, मग बतावूं छू। बाबा। पण मारे माईती बार निकळे तो निकळे तू नी मग। हा, हा। दी राऊंड वेगेचे एक शब्द बी मारेर कट किदो होती तू। हा, हा। मग कशेन छोडी? हा। कपडा वतारतानी मेलू तू। हा। नागापुरे स्वामी न्या। हा, पार्ट छोड दिनो। हा, हा, लेंगी बोल, लेंगी बोले मला आज काय? हा। अरे जानी, बंडिया पण बाई पे आई। जना डपडा पे येत नाचे नाही बाई। वा, वा। मग बाई छू, युट्यूब पे वात जावच, मार बाई छ, मग बोलू नी। हा। हो, कन्या हन बोले न तो सरळ बोलू करू। हा। हा, हा। निवा बाईन हाटेन ना मेलो, हाटेम कोई धक्का मारू करते। हाटेम तो कोई धक्का मारे से। हा, केर बाई छे, कोण ओळख? हा, घ्या बाई, घ्या, टमाटे घ्या, टमाटे, लाल टमाटे, लाल टमाटे। हा। खच टमाटे, खच टमाटे, लाल टमाटे। गरम आहे। करूसून काय नको कोरेनच मालम। जबरीती बोला। पुरुषा पंचायती करणो कोरेनच मालम। हा, आपण बाईन जबरीती बोलाव हाटेम। सस्ता टमाटे, सस्ता टमाटे। हा। 10 रुपये किलो, 10 रुपये किलो। येती बाईन हाटेन कसे मेलनो, आपण हात करायला लावणू। हा, हा। घे बाई, घे, टमाटे घे बाई, लाल टमाटे घे बाई। कोर का तो काही वाटे नाही आपल्याला। लाल टमाटे घे बाई। आणि घर सेरा बाई घणा झाड करून लावा मार बाई के। कवडो टमाटाच बाई, कवडो टमाटाच बाई। हा। हा, मार सोबत बाई छे। अच्छा, अच्छा। लाजीच खाओ। ये भजन्याना खूप काही करता, ये जीवनाना दादा इंद्राचा, ये यारी कोण छा, ये बाप कोण छा, ये भाई कोण छा? सामा भोकनी। ये जेवढ्या 10 इंद्र छे। अच्छा, अच्छा। ये यारी कोण, यार बाप कोण, यार भाई कोण, यार गण कोण, यार गोत कोण। वा, वा। आणि केर कन्याचे 10 इंद्र पैदा होयचे। वा, वा। ई क। का? काय? हा। 32 दन कतेती लान बसारे छ, 32 बसार दू, तार 16 बसार दू। वा, वा। पण म केरो छू, 12 महिना जन्म छे। छे। म केरो छू। वा। काम लबाड कोनी केरो, तमेन हमेन मालम छ। 7 महिना समच्या पर पैदा वे मेले छ। हा। वोर दन कत घालो तू? कत रे? तोन काई मालम छ? हा। करन मार भजन छ पर। काई भजन छ रे? हा। कु बनायो रे हरी मालम तेरी ओरी तारा देखो आग भजाने। कु बनायो रे हरी मालम तेरी ओरी तारा देखो आग भजाने। बोल, बोल। याडीन मालम छेनी। बापेन मालम छेनी। बापेन मालम छेनी। बात बराबर। मार जन्म होयो जकोण केनीच मालम छेनी। छेनी। याडीनी मालम छेनी। बापेनी मालम छेनी। बापेनी मालम छेनी। भजन को। हा। छेनी, याडीन मालम छेनी, बापेन मालम, कना वेगो को मार जलम। ए महाराज, मजा केरो पुतळा छी तू। मन कळोच कोनी। हा, हा। पण दुसरं? हा। ए भिया। हा। छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम, कना वेगो मार जलम। ए वा। कत गो रे दया, माटी दो गोरी, ओरी काला देखो, आजा भजाने। हा, कत गो रे हरी मालम तेरी, ओरी काला देखो, आजा भजाने। ई याडीनी मालम छेनी, बापेनी मालम छेनी। छेनी, छेनी। कना जलम वेगो को। हा। फक्त 2-2.5 महिना वेगे ना याडीनीच कळो। कळो, कळो, कळो। मार पेटेम बेटा किंवा हा, बेटी छे। बेटी छे, याडीन कळो। वा, वा। हमेन कळोच कोनी। हा, हा, बापेन मालम छेनी। कारण मार पहिलो मुद्दो ऊज र, खर बात फक्त याडीन मालम छे। वा, वा। खर बात? याडीन मालम। याडीन मालम छे। अच्छा, अच्छा। हा, बापेन मालम छेनी। छेनी। आणि भोकण्या केरो तो 12 महिना जलम छ केलागो। कोण को 12 महिना जलम छ केला? आगळ्या बाप येतो कच पेटेती वर 2 महिना 21 दाड। बापेन मालम छे का? काई मालम बापेन? मालम छेनी, मजा केम रोज बाप। बापेर पेटेम जर बाल बच्चा पैदा होय तो वाया कोनी करेवाळो, उजळलेवाळो सबच्या पर। हा वनी। है? हा बा। येर शास्त्र प्रमाण छे संतेरो। अच्छा। काई? काई? जे जन्म हमारो वेतो। वा, वा। ई याडीनी मालम छेनी? हा, हा, बापेनी मालम छेनी। बापेनी मालम छेनी। वा। काय भजन को? को। मना करो, तो करो, कोनी, तो बोल, बोल। ओ मना करो, तो कोनी, तो। आओ, हमेन कळो तो हम बेरे कोनी वेवाळा, हम आंधळे कोनी वेवाळा, हम लंगडे कोनी वेवाळा, हम खुले कोनी वेवाळा। वा, वा। हमार हातेती हम काईतरी बणा लेवाळा। हा, मतलब मन मालम तो मार छोरा मोदी बणा ना क्या? मोदी बणायेवाळे ते। हा। हमेन ऊ वात कळी 12 महिनारो, 13 महिनारो कळो होतो। हा। संतेर प्रमाण छे। अच्छा, अच्छा। हा? कर, कर, पिसा लख रे, लख। लखो, लखो। लखो, लखो। कल हमारे भजने बदल बालाजी रामराव पवार, ममता बालाजी पवार, अजित बालाजी पवार, सुजित बालाजी पवार, लोभा तांडा, ए कुटुंब परिवार समती 51 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। वसेज सौराज गणेश राठोड, विजय गणेश राठोड, रोशनी, रोशनी। रोशनी रमेश राठोड। ए, पिसा खाली कुठे? इंदेर सामती सुद्धा 2121 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। खूप बनायो रे हरी मालम तेरी होरी काला देखो आजा भजाने। खूप बनायो रे हरी मालम तेरी होरी काला देखो आजा भजाने। ओ मना करो, दो मा बेरो कोनी रे, दो। बोल, बोल। हा, मना करो, दो, दो कोनी रे, दो। मार माने दिमाग काईतरी बणा रे, दो। हमारी काला देखो, आजा भजाने। तू बनायो रे हरी मालम देवी, ओरी काला देखो, आजा भजाने। अंबादास फकीरा राठोड, याडियो नानक्या सुपुत्र ओर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल। भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा। बदलम चर्चा, कु बनायो हरी मालम छेनी। छेनी। एक दन भाऊजी। हा। डोकरा चलो गो मुखेडेन। चलो गो, चलो गो। डोकरा। हा, मुखेड चलो गो। मुखेडेन चलो गो। चलो गो। अब सिटी माई मोठे मोठे दवाखाना। हा बाबा। अन डोकरा चलो गो। लिफ्टेती आणो जाणो। अब सात मंजली दवाखाना रो, सात मंजली। सात मंजली। अन वो दवाखाने डोकरा चलो गो। चलो गो। अब लिफ्ट ऊपर जारी, हेट आरी, ऊपर जारी, हेट आरी, ऊपर जारी, हेट आरी। मनक्या ले जारी लारी। लारी। हा। डोकरा देखो। परेशान वेगो। ए बापू श्री करे बॅटरी वाळे श्री को। हा बा। हनुस पकडी वाळो रे। रे, रे। हनुस बेटो रो तो उतरू। हा। हा, हनुस उतरू बेटो रो तो। बेटो रो लिफ्टे सामू देखरो। लिफ्टे सामू देखरो। हा। काई कमाल छ बा के लागो, ई ऊपर जारी छ, हेट आरी छ। बात काई छ? पण गमत असो वेगी बेना, लिफ्ट ऊपर जारी, हेट आरी, ऊपर जारी, हेट आरी। वा, वा। आणि एक 60-70 साल एक डोकरी रे बापू। ऊपर चली गी। कुणसो भाई छी तू? मोट बाप। तार भावकी। भावकी, भावकी छे मारे, मारे। हा, तार मोटा बच्चू। मोट बाप सणार। हा। हा। काका केसमत। हा, बावन पाराचा। काका केसमत। हा? काका मत क, मोटा बाप क। काका ही को तो काई आता घर में खसिया बांधना है काई तू? हा, तो होळी दाड़ा आव तू। हा, हा, काका ही के दिया। हा। म्हणजे मारे देवर लागत। हा, बोली। मारे देवर नी तू। हा। होळी दन आया करता काका मत क केरे। अरे आये तो देवर भोजाई कनाई देवरेर ताबेम रेणो। हा। आजो काका तू हमार साम। भोजाई कनाई देवर कलर लगाव। भोजाई देवरेर ताबेम रेणो काका। हा बा। रेणो कोनी। भोजाई देवरेर ताबेम रेणो। रेणो। पण भोजाई काई देवरेर ताबेम न री। हा, हा। हुंजे जावच। हा बा। हा बा। हा। देवरेर ताबेम री कोनी, भकम भोजाई धासगी। वा, वा। धाटी कोनी काका? हा, नी सीमा हैदरा देवर घर तो पाकिस्तानी घर नी। वो कोनी? रामा मारो पादियो, लगा देवरिया, रामा मारो पादियो, लगा देवरिया। सीता की सीता। हा। राम मारो पति लखन देवरिया। वा, वा। पण मन चलो गो हरणा परिया। परिया। आवडा राम रेर बाद मा हरणा मन चलो गो। चलो गो। करणच रिशावच मन इंदे पर। हा। बाई ऊपर। हा बा। हा। जोगी आयो छे बाई। हा, झोळी लायो छे बाई। तुका स्टँड उठाले फरो का केम झोळी घाले फरो जोगडा। खास जोगडा। हा? हा। रामा मारो फाटी रे, लगन देवरिया, रामा मारो फाटी रे, लगन देवरिया। हमारे भजने बदल जिलकरीसाठी परसराम हरिबा राठोड यांच्याकडून 51 रुपया, तसेच अनुषा परसराम राठोड यांच्याकडून 51 रुपया, की हमारे जिलकरीन 51 51 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। सेवाभाया जेठाभायार आशीर्वाद। वा वा। हमारे कुण को एक बापू 100 रुपया दिनो। हा, हनु देणो क लागो। हा, मन केरो, हनु देणो क लागो। हनु देणो क लागो। 100 कोनी? हा। लोक 500 तीस दच, उजीच लाग नचा तू। हा। अरे हा नी, देखेल काहीच। हा नी। हे? हा। हा। पण बाई शाऊ छ रे, मन वर्षाम देखन की। बाई तो गरुड गावडी छ मन देखन तो, रेवणी आरी छ मन देखन मन। पण रे रे वही घुतिया घाल रे। हा, तार साऊंड माई घाला री। नणदोई ना तो कर री क्या? हा, हा। हा बा। नी बाई। नणदोई नगदी थी तू। नणदोई ना तो मत कर। हा, हा। करे काई को मा, मन घ्यावे हाती मग पुजावे गणपती। वा, वा। सीतार मन हातेम रो कोनी करन रावणा वटान लेगो। हा, आवडी फजिती वेगी। हा, जेर बदल्याम केरोच काका, भोजाई देवरे। रेणु, रेणु, रेणु। जेर कदा आजो तू हमाचा। हा, पण देवर बी पंढरपूर ले जाय हो ना रेणु। हा, हा। हा, देवरेन मोको मळ जाय, महाराज केरो तो काल भोजाई देवरे ताब्याम रेणु। हा बा। हा, देवर पंढरपूर ले जाय, देवर न रेणु। न रेणु। अरे पण लक्ष्मण देवर कसो रे? कसो रे? लक्ष्मण? हा, खाली अंगुठा दिटो खाली भोजाई। सीतार अंगुठा शिवाय सारी शरीर दिटो कोनी। हा, हा, ऊपर अंगुठा ती तळवाजी ऊपर नजरच गी कोनी ओर। अबे देवर चष्मा घालन देखच भोजाई। हा। चष्मा घालन देखच। हा बा। हा। चष्मा अलग, दुरेरो अलग। कडेरो अलग, दुरेरो अलग। हा। हा, काई काका, काका कुक? हा, काकाच। हा, वरती छे, मोट बाप केरो तो। काकाच, काका ठीक चाळी ताब्यामध्ये रेकाडी। हा। किती म्हणे? हा। बेटा लागो, तार काका भरतो मेल। सेवादास नगरीम छ क लागो। सेवादास नगरीम तो आपण भावकी छ क लागो। तू ओडी रजन ओन घर मेल क लागो। हा। हा। मग याडी कसे ना, बळद मत रावच क लागो तार काका। हा, गोबर मोबर नाकी क लागो। हा, तू काई आयस नी काका मन मालम छे पण। हा। हा, गमतेर वात छे। चल, चल। भजने सामू जावा सद्गुरुनाथ महाराज की जय। डोकरा कुछ काय गो तामशान। हैं? डोकरा तामशान गोतो नी। हा बा। हा। महाराज को। को। रावणेर लंका। हा। हनुमान बाळो कोनी? हा, हा, हातेती बाळो कचे। हातेती बाळी रो क लागो। वा, वा। कोण फुली मार दे तू? हा। कोण? हा। फुली मार दे। मार दे। का मार दे? का? ये लबाडी शबाडी मारून चाले री। हा, हा, लंका। अरे भोकनी आवल्यात। हा। रावणेर लंका रावणेर हातेती बाळे जर तो रामेर सीता कोनी लेगो रंग बाळे वावर। हा, म्हणे। बाळे वावर नी बापू आंगड्या। हा। काही सांभाळायचं नाही, केवढी भकू करायचं। निकळो काकी हम धोपकी खाले, केवढी रे कार्यक्रम आहे कत? हा, सेवादास नगर। हैं? हा। मेल दादा कान घर। हा। हा, हा, तोर माल वेचतू आहे नी? हा, हा, तारकन भांडवल छेनी। छेनी। अरे वो तो पाठ दिने ते। हा बा। कर्म करणी। हा बा। या नर नारी। वा वा। चालेल, हा। नारीन मुण्यान लावून निकलागो। हा, हा। नारीन मुण्यान लावून निकलागो। हा। जेव्हा हा बांधणं चालू होतो तू। हा। फरन मुण्यान आई। हा। म्हणजे आपण गाडी पलटी मारीच केलं। हा बा। हैं? हा। हा, पलटी मारीच केलं। मारी। आपणेकन वो माल भकम छे। अच्छा, अच्छा। बरोबर? हा। कमाल भजन रे। रे, रे। रंग भरी पचकी पिळो तारो रंग। हा, 11 दिवस छोडतानी जेठेर संग। जेठेर संग। एखादी तरी रात्री हनु कोच महाराज कनी केन चाहतो तू। हा बा। 11 देवर कोण? कोण? जेठ कोण? वा, वा। कोण भजन कसं भजन? भजन कसं भजन? कसं भजन कोण? राम राम हरी राम देव देव राम सीता, सीता राम रावण सांभळो कथा, जन वने माई वेते रामन सीता। वा वा। सीता सारू रावण जोगी बनगो। हा, याडी केतानी भीक मांगो। याडी केन भीक मांगो, याडी केन। हा। आज बी आपण छोरान दोष दाचा भाऊ। हा बा। छोरी कोण जाते की दोष? राठोड, सारा भाऊ छे आपण। वा वा। हा। नानक्या साडू तारो। कोणी उमटो छे। हा? मारताणी वो साळी लागच। वा वा। आणि या। साळी लागच। आकड सासू। सारे भाऊ छे, वो मोटो छे। हा। हा, मारताणी वो साळी लागच। उदगिरी वाळे रे का? हा, साळी मंगायची किती मार भेनून केलं लागच। हा, बिया कर। हा। उदगिरीच काय? कोणी आप तू नानक्या चुकन कतो बी ठीक आहे, वर एरिया मायाचू। हा, वडी। मोठो कतो आपण बापरे काही जारोस। हा। काय काय को? राम रावण सांभळो कथा, जंगले वेते रामन सीता। वा, वा। सीता सारू रावण जोगी बनगो, पण याडी केनी भीक मांगो। मांगो। सीता को आले एक मम्मा भिक्षा घाल। मार। आप छोरान दोष दाचा आपण छोरान। वा, वा। काही छोरा खराब छे। हा। काही छोरा खराब छे, बडा छोरी काढ लेगो। लेगो, लेगो। अजाबा छोरा खराब छेनी। छेनी। छोरा के नाही छोरी काढेनी। हा। माटी के नाही बाई मनक्यान ले जायनी। ले जायनी। ही बात भूल जो। बाई ले जावच माटीने। वळ वळ करच रे, इंद्र सत्यानाचा। हा। छोरी जर केले हिडा थोपारे मेलू तार को छोरा जावच काही? हे, होटो फरन तो देखे। होटो फरन देखे, वो गल्ली माई छोरा जाईनी। हा, हा। पण आंगवेनच बस्ता भरसी। हा बा। रोडे जावसी। हा। जना प्रति गाडी लावचू। हा। म्हणून हो, तेरी चिमणी बुजार गई रे। वा, वा। रोड लेगे चोर। खोलीली छे। हा। आपण छे खोलीली, आपण साधा सिंपल चा। कु साधा सिंपल चा दोन केलो मा। राम, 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 हरी राम। देसी। बोल, बोल। लक्ष्मण जंगलेमा मेली ती। लक्ष्मण शेवटी केगो। केगो। भावज, मार रामेन कोई मारेनी एक लागो। हा, हा। पण किरेर बार मत जायस। जायस। पण किरेर बार चली गी रे, सीता ऊपर गी। गी, गी। दिवा तेम कुमक का केर बदले केरेचा? केर बदलेमा? लंका क लागो सोता रावण बाळ। रावण बाळ लिदो। वा, वा। वाटलं बारच रावण काई पागल कोनी, 80,000 तांडी रखाडे वाळो। हा। 80,000 तांडी रखाडे वाळो। हा बा। अतरा पागल कोनी रे। रे, रे। पण रावण जो लंका बळगी, रावणे जो सैना खपगी, खपगी। फक्त एक जबाने सारू। हा। एकच जबाने सारू। एकच वाते सारू। सीतान लेगो। लेगो। पण कत रखाडो? कत? अशोक वाटी। अशोक वनेमा। वा, वा। जत शोक करेर छेनी। छेनी। ओन कच अशोक। हा, अशोक। ओ जागे शोक करतू आई। हा, हा। ओ जागे सीतान रखाडो। वा, वा। आणि एक दन मंदोदरी केला। हे स्वामी। प्रभू महाराज। हा, लायची पण इच्छा पूर्ण कर। तोर पुरी बाई मनक्या कतरी छ केलागो। हा, 80,000। केलागो, 80,000। हा, ई कशान लाय? 80,000 तांडी रे बाबा, सीतान कशान लाय केलागो। हा, सीता कोनी रे, सनी रे रावणार सनी। सीतान कशान लायो? वा, वा। रावण हेटमुंडी नाकलिदो। हा। पछी मंदोदरी केला महाराज। हा। शोक करे सारू केलागो सीतान लायो। तारो शोक पूरो करलिदो काई केलागो। जना रावण केलागो सीता, हा। मंदोदरी। हा, हा, मग काल बी करेवाळो, आज बी करेवाळो। पण आब बी करलू छू हुसपूर केलागो। पण भीक मागती। भीक मागो ना याडी जबान निकळगी। हा, याडी शब्देन। मग सीता सामू दिटो तो काई, मारी याडी सामू दिटो तो काई केलागो। याडी शब्देन काई कलंक लगाऊं केलागो। याडी जबाने सारू लंका बाळ लिदो। हा। याडी जबाने सारू मरगो। मरगो। हम 18 कोटी लबाडी बोलाचा, 18 कोटडी। हा। हा। आणि आवाज केरो तो, रावण गर्भेती मरगो केलागो, कुणसो पागल कच रावण गर्भ किदो के? हा, हा। कुणसो पागल कच रावण गर्भ किदो के? कोनी। जर करी शक्ती रकाडे रू रकाडो। हा। अब उद्या एक बात केलू मत मेन। का? 33 कोटी देव लोकून रावण बंदे कुंदो। हा। पुरावा छे। अच्छा, अच्छा। आपण दिटे काई? हा, हा। दिटे कोनी? मालम छे। पण तमेन हमेन मालम छे, 2020 माई मार्च 22 तारीखेना, हा। 130 करोड लोकून बंदेर माई नरेंद्र मोदी कुंडो। कुंडो। 130 कोटी लोकून। हा, घरे कवाड। परभाती 7 बजे घरेम चले गे, सांजेर 7 बजे बार निकळे। झापडीने। टोकरी माई हांगू किदी, टपरेले मुतू किदी। वा, वा। बारच निकळे कोनी। हा। आपण काय रुपये खामेल येते? हा, हा। खामेल येते काय? उई रावणा जो। तम हम कुंडायचं कोण वात छे। काकी म्हणा येर वात। अन वन केना की गर्भेती मरगो, गर्भेती कुंडार वर कन ताकत रकाडे ना रकाड हो। वा, वा। बरोबर? हा। तमार हमार कन कुकडी पोसतू आहे नी तमेन हमेन। हा, हा। हैं? हा। वाघ पोसगे, हत्ती पोसगे, उनको श्याम शक्ती। रे, रे। हा, हा। हा। तर वर तारीफी करानी, तारीफी। करावनी। कल हमारे भजने बोलल, लक्ष्मण महाराज जानापुरी जनलक्ष्य YouTube channel. Banjara चैनल, ये हमारे लक्ष्मण महाराज जनापुरी जनलक्ष्य बंजारा यूट्यूब चैनल, इंदरे सामती हमारे भजने बद्दल 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। ये यूट्यूब चैनलेन शेयर करो, कमेंट करो आणि सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो। वा, वा। हमारे शब्देन कोना कोपरा माई पुचाड़ो। हा। हम कोरी कोरी यूट्यूब पे भक्कम भजन बोल लिदे। वा, वा। हा, वो खबर भी पूछे कोनी। हा, हा। पण हमारे समाजेर जे जे वाते छे। अच्छा, अच्छा। हमारे समाजेर एक बात केदू भ्या। का? होटलेम चाय पियेर वे तो फोटो देखन पियो। वा, वा। होटलेम फोटो देखन। बोर्ड देखन। खायेर वे तो, हा, फोटो देखन खाओ। बोर्ड देखन खाओ। आपणो हिंदू एक दुकान घाल मेलो, दुकानेर सामान लो। लो, लो। हिंदू होटल भी ऊपर चाय पियो। पियो। हर समाज जाती भेदी चलो गो। चलो गो, चलो गो। तर हम कतरा जण गोंधळ घालेवाळा छा। हा। तर एक समाज एक छोटोसो भजन कूचू। का? काई? भिया रे, जरा जागो, धरा जागो। ए काका रे, केरी दरी के मारो, ओ तारी मजा मजानी मारे, टूटे लागो रे, वागवे तो जागो, तारी आवे गो। ओ तारी मजा मजानी मारे, टूटे लागो रे, वागवे तो जागो, तारी आवे गो। भिया रे, जेरे जको धर्मेन जागो। जागो। काका रे, केरी तरी के वागो। वागो। केरी तरी के वागा। वा, वा। धर्मेन जागा, धर्मेन। हा। हम धर्मेन वेगळो केरेचा। हा बा। दान वेगळो। वेगळो। अन धर्म वेगळो। वा, वा। दान करतू आस पण धर्म करतू आयेनी, ध्यान रखाला। वा। धर्म करतू आयेनी। हा, हा। आपण कसा धर्म कर रे, धर्म कर। हा। अजाबात धर्म करतू आयेनी। आयेनी। दान करतू आवच। आवच। धर्मेर पालन करतू आवच। वा, वा। धर्मेरो पालन करतू आवच। वा, वा। दान करतू, धर्म करतू आयेनी। दान करतू आवच। आवच। हा, वस्त्र दान, हा। कपडा दान, गौदान। कन्या दान, गौ दान, वा, वा। चावल दान, रक्तदान। ये दान कच, ये करतू आवच, धर्म करतू आणि धर्मेरो पालन करतू आवच। तमेन हमेन कुणसो धर्मेर छा? हम हिंदू धर्मेर छा। वा, वा। उदाहरण कूचू, हिंदू धर्मेर छा। पण आपण धर्मेर आपण पालन करा। हा। कोनी काई? कारण ये बदले में थोडा ध्यान ला। कुकडो वर धर्म छोडरो कोनी। हा, हा। कुकडो धर्म छोडेनी। धर्म छोडरो कोनी। वा, वा। कोनी, कोनी, म बोलतो, ए भिया, ए बापू। हा। ए बापू। बोलत, बोलत। मोट बाप। हा। विषय कुणस बोले रोक? करणी। कर्म आणि करणी। हा, बोलू सांगू तुझा। कोनी, कोनी, कोनी। तम जरा थांबा, म बसातोच गपचक। हा। काई? कोई लखेर वो भगवत गीता। ए कोई लखेर वो भगवत गीता। ए वादानी सुने राजा री गोदा। कोई राज करागे। ए राज करागे, योगी बनागे। कोई राजा बाई सारू बनागे। कोई राज करागे, योगी बनागे। कोई राजा बाई सारू बनागे। ए भिया। हा, सांभळा। मग कुछ सांभळ। विषय बापू, विषय सांभळ। तो हा। विषय, तो विषय कळस काई सांभळ तो। हा। काय कोमा? पण हा। मग कुछ सांभळ तू। हा। कोई लखेर वो भगवत गीता, वाचतानी दिटो म जुने राजारी कथा। वा, वा। कोई राज करगे, कोई योगी बनगे, कोई जपी बनगे, कोई तपी बनगे, कोई संन्यासी बनगे, आणि कोई तांडरी सारूच मरगे। मरगे, मरगे, मरगे। ओम तांडरी सारूच मरगे। ज्यादा मरगे तांडरी सारू। काई? हा, ज्यादा मरे। पण ओम छच काई? काई छ? वो जुने राजार कथा साकी छ, साकी। साकी, साकी। साकी छे। हा। हा, तांडरी सारूच मरगे, आपणे सारू काई हितेर काई किदे कोनी। कोनी। अब तम केदू तमेन कुमा। का? अब कोई कच भा, तेरवीर कार्यक्रम छ। अच्छा, अच्छा। पंडू राजार भजन बोलनू। बोलनू। कशाला पंडू राजार भजन बोलनू? वा, वा। पंडू राजा भा यज्ञ किदे। किदे। नन्यानो यज्ञ किदे। एक सिंगर को। कोण कस किदे केनू? कोण दिटो? म केदू, यूट्यूब पे छे। हा, पांडू। डरण केर गरज छेनी। छेनी। का करन डरण केर गरज छेनी? का? पांडवाने अनाज खायन वेतो कोनी, पण यज्ञ कधी किदे हो? भिकारी वेते न को। भिकारी वेते हो। हा, लूट ला, ला, ला। बाईने खारे ते हो। हा बा। उंदर बाप मरवा उंदर मालम छेनी। छेनी। उंदर बापेर मती वो किदे कोनी। हा, हा। आणि हम कसा पंडू राजा। वा। स्वर्गेन गोतो। गोतो। केदूस बाबू मग। पण हमेन बोलेर काई छे, कर्म काई किदो, करणी काई किदो। अतराज बोलेर छे हमेन। हो। कर्म काई किदो, करणी काई किदो। हा, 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 कोनी, कोनी, मग केदू सामानी। खाली माटीज रो तो संतान वेईनी। वेईनी, बाई। खाली माटीज रो तो संतान वेईनी। हा, हा। खाली बाईज री तो संतान वेईनी। वेईनी। नर आणि नारी चावच। चावच। वा, वा। बरोबर? सती संग शोभे नारायण। चालेल। हा, हा, मग केदूच नी म्हणा। दिवा देव का म्हणजे? अवन काय मत के जा। कर्म बी चावच, करणी बी चावच। हा। दोई चावच। दुसरं छच काई। हा। हा? हा। मग ऊच केरो छू, दोई चावच, कर्म चावच, करणी चावच। वा, वा, दोई करत। हा? मग काई केरो छू, दोई चावच केरो छू। वा, वा। नर नारी चावच ना व्यवहार चालच, कर्म आणि करणी चावच ना व्यवहार चालच। चालच। करणी आचो करतो कर्म आचो होच। हा। शेवटचं ओमा काई छे। कर्म आचो होतं करणी आपोआप। करणी आचो होच। वा, वा। दोई चावच, कर्म करणी काई पडो। अरे माई देख लो तम कर्म करणो लागेच, खुद मरे बिना करणी आचो करो तर, हा, कर्म आपोआप आचो वे जाव। आचो वे जाव, आचो। वे जाव। करे काई को, कोई लखेर हो भगवत गीता, देवा साई दिटो सुने राजा री गोदा, कोई राज करगे। सीतावती सती। ए बोल, बोल। एक जिजाबाई ओन पाच वेते पाची। ओन पाणी का लागे। ए बोल, बोल। ओन पाणी का लागे। ओन पाणी का लागे, लागे, लागे। करण विनंती। हा। वा, वा। 10 मिनिट तरी। टाइम वेगी की? टाइम वेगो के? 33 मिनिट वेगे। कोनी वेगे, वेगे। 33 मिनिट वेगे। 5 मिनिट छ जी। हा, हा, बोल, 5 मिनिट कोनी? 5 मिनिट हम कम ले लिया, नहीं तो 5 मिनट ज्यादा ले लिए महाराज। हमारा हम एडजस्ट कर ला, तम जरा परेशान मत करो। हा, हा। हम कम वेगे तो वो बुलाचा, वंदून कम वेगे तो वो। हा। तीन पाच चार पाच, 12 के, 12 तीन पाच चार पाच, 12 तीन पात्र छ। चार पामण छ। चार पामण छ। पारकी। अन परकी परकन जेवण करो। वा, वा। भजन मुद्दो छ मारो। अच्छा, अच्छा। पात्र तीन। हा। पामण चार। चार। सर्वसमान पात्र आईचे। वा, वा। पामण भरपूर खाईचे। खाईचे। हा? हा। हा, हा। घरे बाहेर केवणो छ। छ। की महाराज, हा। तम मुकाबला चलाव। चलाव। हा, पिसा देन जो बलायस। वा, वा, वंदूर सांभळा। वन तकलीफ छे। हा, मालकेर सांभळा। अब दीजे बाई घरे वेला करी। हा। अन वाजाट 12 पर्यंत केरी। याला जरा जोर मार दे, जरा जोर मार। वाजाट केरी। वो तो भगवान दिकारो। हा, वर चारा चुकी। अन वाजाट केरी बा माते अपदात लालेले। या, म तो चालती चालती फेक देवा रुका। आंबा से चल चल खोए में फेक दे। हा। टाइम है वो। हा, तकलीफ हेच। हा, हा। पिसा देन बलाय जेन तकलीफ छे, 20,000 दिनो सामेन। हा। तकलीफ होन सकनंतच ना। हा। हैं? निना निन जाय वाला केरी, या, म तो यूं फेक देवाळो कलागो। वा, वा। हमी फेकेन सोपा छेनी। तकलीफ है, तकलीफ छे। जणे वाला जण वाज काई जण। हा। हेलो।